नमस्कार, जोहार। मैं आर्यन का प्राइम शादी में रोरम का स्वागत है। आज हमरे मैंने देख ले सकिला जे डुअर्स क्षेत्र में लगातार रूप से संगठन और सामाजिक कार्यकर्ता मने एक्टिव हो जाएँ और लगातार रूप से समाज का लेकिन काम करत आए, कार्यरत आएँ और जगह जगह एगो सम्मेलन मन करे ना और सम्मेलन के साथ में आदमी मन के जागरूक करे कर काम करे ना और साथ ही साथ सरकार तक आवाज़ के पहुँचाई कर भी कोशिश करत हैं डुअर्स कर समाज सेवी मने, डुअर्स कर जनता मने। और इसने ही आज फिर से हमरे के देख ले मिला माल बाजार क्षेत्र में, माल बाजार में एगो कार्यक्रम का आयोजन करल जा रहा, जेकर में डुअर्स कर अलग अलग जगह से, कालचीनी से, अलीपुरद्वार कर जितना भी जगह है, जितना भी गांव है, वो जगह से, वो ब्लॉक मन से आदमी मन आए के और जलपाईगुड़ी कर, जलपाईगुड़ी जिला कर अलग अलग ब्लॉक से जितना समाज सेवी मन आए, एक साथ में मिल के वो मने आज यहाँ एगो सभा कर आयोजन कर रहा है। और उस सभा में जे डुअर्स कर एरिया कर, डुअर्स क्षेत्र कर जितना भी डेवलपमेंट कर बारे में या फिर डुअर्स कर आदमी मन कर उमन के आगे कैसन बढ़ाई पड़ी, इस सब विषय के लेके उमने कर एगो सभा कर आयोजन हो रहा और काफ़ी सारा विषय के लेके यहाँ चर्चा होलक। तो आवा हमरे मने उमन से भी जानो भी विषय के जे का विषय, खास करके का विषय के लेके यहाँ सभा कर आयोजन कर रहा है और कैसन आगे कर का रणनीति उमन कर बनी, इस सब विषय के हमरे मन जानो। जुटे नहीं सीखी हमें कैसे एकता ही हो। दूसरा जाइत के देख के भी आज तक हमें हमें आदिवासी हकी नहीं कहोइला, हम हमें पार्टी का होइला। उ करिया, उ गोर, उ लोहरा, उ बड़ा, उ महली, लेकिन हमरे आदिवासी हकी कह के एकजुटता नहीं होइला। आज 2007 में जो एकजुटता हो रहे, वो हमें अपने से नहीं हो रही, कोई करवाए रहा। अगर पहाड़ में बिमल गुरु जन्म नहीं होता नहीं तो विकास परिषद भी यहाँ जन्म नहीं होता। लेकिन वो मैंने तीन ही कलम बनाए, गाड़ी में तोड़ फोड़ के फेंक दिया। हमने बहुत पहले से सोसाइटी भी चला रही, रजिस्टर भी कर रही, लेकिन हमरे के भी तोड़ल गया। 86 से हमिनकर गोपाल दास है, हमिनकर एक ई है, जान पहचान है। जखन डेलीगेट बैठ रही कालचीनी में, क्या गोपाल दा, वो समय से करार लेके चलत थी। आज गोपाल दा भी उस मंजिल में नहीं हुई है, वो करार कही रहे। इतना मजा से हम इनके जात रही। आज हम इनके गोरखा जनमुक्ति मोर्चा के तोड़े के लिए विकास परिषद के 2007 में एहे टीएमसी, एहे सीपीएम मने जन्म दे रहा है। अशोक भट्टाचार्य सिलीगुड़ी में कह रहे, आदिवासी में हिंदी कॉलेज कभी नॉर्थ बंगाल में नहीं हुई, लेकिन वो के ममता तोड़ के एक कॉलेज बनाए लगा। फिर भी जखन गोरखा जनमुक्ति के रोके के लिए आदिवासी परिषद के जखन आगे करल, तखन फट से संस्था तो संस्थे जगह रहता। सहे समय में मोय कही रहो कि यह मौका है के ताराई डुअर्स आदिवासी जन संघर्ष मोर्चा गठन करना और अपन पार्टी होगी। आज अपन पार्टी रहता कि यहाँ डुअर्स में आदिवासी का अपन पार्टी रहता, एमएलए हमार रहता, एमपी हमार रहता, प्रधान भी हमार रहता, सरकार से भी हमने एग्रीमेंट करती, सेंटर से भी करती, स्टेट से भी करती, खोई देली। कहाँ हमें एकजुटता यही का किरण? लेकिन आज जे है, हम डुआर्स के बारे में नहीं जाने ला। ये डुआर्स के हमें वेस्ट बंगाल सरकार भी बैंड करके रखे। जखन भूटान गवर्नमेंट के, जखन ब्रिटिश गवर्नमेंट हमन के हमन के शेड्यूल्ड एरिया घोषित करके जाए है, लेकिन वेस्ट बंगाल सरकार हमें के शेड्यूल्ड एरिया हमार वेस्ट बंगाल है नहीं, नहीं तो आज हमन के सिक्किम जैसन पैकेज घुस तक यहाँ आज गदगद रहती। मांगे के विधान न आदिवासी बन के हमें के यहाँ के लड़ कहाँ सुई था तोहने। आज सुप्रीमो के है कि यहाँ ऑल ओवर इंडिया में देखा आदिवासी का सुप्रीमो कोई आहे तो। और मोर दिल कहेला कि यहाँ आदिवासी सुप्रीमो कोई जेंट्स नहीं हुई, ऑल ओवर इंडिया में होवी तो कोई लेडीज हुई। लड़का मन आगे जाए खाला ना लगे, दारू पी के खाली साला मनमानी कर में पार्टी करवाए। आज लेडीज, लेडीज यहाँ लीड करी, कोई लेडीज सुप्रीमो होवी आदिवासी कर, ऑल ओवर इंडिया में लिखित दे देबो, एग्रीमेंट कर देबो। आज हम इनके उमन के आने के लागी जेंट्स मन से लेडीज मन बहुत एक्टिव है, लेकिन बेचारी मने मन के रास्ता नहीं सुझे। पहले तो समस्त डुअर्सवासी के जोहार। आज हमारे यहाँ आदिवासी समाज कर पूरा डुअर्स क्षेत्र से कुचबिहार, आलीपुर, हासीमारा, कालचिनी, कुमारग्राम, मदारीहाट, नागराकाटा, माल एवं उदलाबाड़ी समस्त समाज के अगुआ मन के एक जगह बुलाल जाए रहे। आज हमारे डुअर्स क्षेत्र काफ़ी चिंतनीय हो चुकी है, कारण कि हमरे के डुअर्स के विषय में काफ़ी सचेतन होए के दरकार है। हमारे डुअर्स वासी के पता होए के चाहिए कि आज से भारत सरकार और हमार भूटान से कई बार हमार डुअर्स के क्षेत्र के लेके ट्रीटी हो है, यानी समझौता है। तोरे मन देखे के सकीला कि सबसे पहले ट्रीटी ऑफ इंडिया भूटान, एकर प्रमाण एक हमर लेल कि भारत सरकार और भूटान सरकार भीतर हमर डुअर्स क्षेत्र के लेके समझौता हो चुकी है। रोरे यह के देखे सकब कि अगर डुअर्स वार करके एक समझौता हो है भारत सरकार और भूटान सरकार के बीच में। रोरे देखे सकब कि यहाँ ट्रीटी ऑफ पुनाखा ओके लेके भी भारत सरकार और भूटान सरकार के बीच में ट्रीटी हो है। रोरे देखे सकब ये लास्ट ट्रीटी दार्जिलिंग में 1949 में भारत सरकार और भूटान गवर्नमेंट के बीच में इस डुअर्स क्षेत्र के लेके लगभग लगभग चार समझौता के रहे। इस चार समझौता के बाद में जब देश आज़ाद होलक, सेकंड पश्चिम बंगाल सरकार द्वारा रोरे के लगे गैजेट नोटिफिकेशन यहाँ देखल जाते, जे गैजेट नोटिफिकेशन 2012 के निकले। इस 2012 के गैजेट नोटिफिकेशन में भाई साफ साफ कहल जा है कि आदिवासी के सुरक्षा के लिए कड़ा से कड़ा कानून पश्चिम बंगाल राज्य सरकार बना है, जेकर में इस सुरक्षा देवे के लिए यहाँ कर जे भी एमएलए और एमपी मन होए ना, से मन के विशेष प्रोविजन रहे कि इस क्षेत्र कर आदिवासी समाज के संवैधानिक सुरक्षा मिली। लेकिन पता चला था कि आज करीबन इतना साल में आज तक जितना भी एमपी और एमएलए बन रहे, ये कभी भी हमरे के इस ट्रीटी के बारे में नहीं बता ले, ना ही पश्चिम बंगाल राज्य सरकार जे हमरे के संवैधानिक अधिकार है से एकर बारे में बता लें और आज तक हमरे के संविधान से वंचित करल जा है। इसलिए आज हमरे समस्त डुवर्स के जितना भी अगुवागण मिल के यहाँ एक जैसन रोरे मन के बताए देवल जाए कि यहाँ ऑल यूनाइटेड आदिवासी ऑर्गेनाइजेशन संगे उत्तर बंगाल आदिवासी विकास परिषद, सरना समाज, पद्दापड़ा पश्चिम बंगाल शाखा एवं जय बिरसा मुंडा उलगुलान संगठन कर कई सारा हमार गोरे मन देखे सकती कि हमार यहाँ प्रेसिडेंट साहब मन बैठे हैं। सब मिल के हमरे आज ये निर्णय लेवल गलक कि इसी महीने के अंदर हमरे जस्ट अब हमर जे डुअर्स कर भीतरे जे डुअर्स कन्या है, वहाँ कर ऑफिस के माध्यम से हमरे राज्य और केंद्र सरकार के ये बात कहे के चाहे कि ट्रीटी कर आधार में ये हमरे आदिवासी मन का सामाजिक सुरक्षा, संवैधानिक सुरक्षा, साथ ही हमर जे मूल संविधान में अधिकार दे छठवीं अनुसूची के से प्रोजीवन के लागू करे के लागिन हमरे यह महीना के अंदर हमरे राज्य सरकार और केंद्र सरकार के सभी संगठन मिल के हमरे मेमोरेंडम सबमिट करे के जाते हैं। मतलब रोरे मन सिक्स शेड्यूल कर मांग कर, लेकिन ये बिल्कुल, हमरे सभी संगठन मिलकर आज निर्णय लेवल गया कि डुअर्स के अगर यहाँ के सभी जनजाति के संवैधानिक रूप से बाँचे के हल हमरे के छठवीं अनुसूची सरकार के देवे के पड़ी। इसी आधार में हमरे मेमोरेंडम देवे के जाते हैं। अच्छा, हर चुनाव से पहले ही ऐसा बात मन उठेला, तो कहीं चुनावी मुद्दा तो ना लगे जे हर चुनाव से पहले ही संगठन मन एक्टिव हुए? देखो, चुनाव समय में आवेल, समय में चल जाएगा। चुनाव बेसिक ना लगे। संविधान के भीतर अगर सिक्स शेड्यूल आए तो संविधान के भीतर ही चुनाव भी आए। चुनाव कल परसों आवी, कल परसों चल जाए। सब बेर पंचायत होवेला, एमएलए होवेल, एमपी इलेक्शन होवेल, लेकिन ये जे ट्रीटी होवेल, ये जे संवैधानिक छठवीं अनुसूची के मामला है, हमारे क्षेत्र में एमपी और एमएलए कोई भी नहीं उठाए। ये बड़ा दुर्भाग्य डुवर्स कर विषय है के इसलिए हमारे सब संगठन मिल के अब अपन क्षेत्र के सुरक्षा करे के लिए हमरे ही कदम उठाब, ये निर्णय भी आज यहाँ लेवल जा है। आने वाले दिन में क्या करे करे तो मतलब है कि हाँ, मतलब कि कुछ दिनों में, एक महीना के भीतर, शॉर्ट में बताइए। हमरे विदिन सबसे पहले तो मेमोरेंडम सबमिट करत थी, उकर बाद में विदिन एक हफ्ता भीतरे हमरे यहाँ एक बहुत बड़का रैली करत थी। साथ ही एक सेमिनार है, जिस सेमिनार में हमरे हमर डुअर्स कर जितना भी आए एमपी और एमएलए में सभी के हमरे बुलाई के अपन प्रस्ताव के राखब और उनके ट्रीटी कर विषय में उनकर बारे में भी चर्चा करब। इकर लेकिन एक दिवसीय सेमिनार कर हमरे आयोजन करे जाते हैं। रौरे जे करे कला है, ओकर ले उ विषय के लेके डुअर्स के जनता से कोनो अपील करे चाहिए? बिल्कुल, यहाँ डुअर्स के सिर्फ आदिवासी नहीं, हमरे चाहे कि डुअर्स में बैसे वाला हर जनजाति, चाहे वो मुस्लिम हो, चाहे बंगाली हो, चाहे बिहारी हो, चाहे नेपाली हो या बोडो हो, टोटो हो, राभा मेचे हो, जे भी डुअर्स के जनजाति है, सभी एक सूत्र में बांध के अपन संवैधानिक सुरक्षा के ले और अपन अधिकार कर अपन अधिकार के पावे के लिए हमें सब समाज के एक जगह आवे के लागे न्योता भी जनाथी और आवे वाला सेमिनार में हमरे समस्त जनजाति के, डुअर्स में बैठे वाला हर जनजाति के हमरे आमंत्रण जनाब। आज कहाँ कहाँ से आए रहे? हमारे यहाँ कुचबिहार से आए रहे, अलीपुर से आए रहे, हसीमारा से आए, कालचीनी से आए, कुमारग्राम से आए, बीरपड़ा से आए, हमारे पूरा नगर डुअर्स से आए। पूरा डुअर्स कर हर एक अगुआ मन रोरे मन के सामने आज यहाँ उपस्थित है। जैसे नियाजुल गुलाम कर हमारे सर है, किशोर कुजूर जी, उत्तर बंगाल आदिवासी विकास परिषद के रुपेश पाइक जी प्रेसिडेंट हैं, हमारे अजीत लकड़ा जी आए, हमारे सरना समाज के पीछे अजय भाई मन आए, इन्हें अजीत दादा मन आए, साथ ही गोपाल राम लकड़ा, हमारे किरण कुमार कलांदी जी मन विशेष डुअर्स कर या आदिवासी समाज के हित में सोचन सभी अगुआ मन यहाँ शामिल रहे। इसलिए उमन के भी बहुत बहुत धन्यवाद कि आज हम इनके समाज के दिशा निर्देश दिखाते हैं। तो रवे मतलब किस बैनर तले से ये काम के करे के लागे? ये तो बहुत खुशी कर बात है कि आज हमारे समस्त संगठन एक जगह जमा हो पाए रही और समस्त अगुआ मन से ले हमारे यहाँ सिद्धांत हुए कि हमारे सब संगठन यूनाइटेड होके, जो तो डुअर्स के हित के बात है कि इसलिए समस्त संगठन यूनाइटेड होके एक सूत्र में मिल के काम करब। रवे के नाम? मोर नाम चंदन लोहार। मैं ऑल यूनाइटेड आदिवासी ऑर्गेनाइजेशन, साथ ही गोरखा आदिवासी जो संयुक्त अधिकार मंच है, सेकर भी ऑर्गेनाइजेशन कमेटी का मेंबर हूँ।